ବାଳକ ଯେପରି ଅନାୟାସରେ ଗୋଟିଏ ହାତରେ ଛତା ଧରେ, ସେପରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ନିଜ ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରରେ ଗୋବର୍ଦ୍ଧନ ପର୍ବତକୁ ଉତ୍ତୋଳିତ କରି ଧରିଲେ। ଗୋପ ଗୋପୀଗଣ, ଗୋ ସମୂହ, ଭୃତ୍ୟ, ପୁରୋହିତ ସମସ୍ତେ ପର୍ବତ ତଳେ ଆଶ୍ରୟ ଗ୍ରହଣ କଲେ। ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର କ୍ରୋଧ ବଢ଼ିଗଲା। ବଜ୍ର ନିକ୍ଷେପ କରି ଗୋବର୍ଦ୍ଧନ ଧ୍ୱଂସ କରିବାକୁ ଚାହିଁ ଶେଷରେ ସେ ପରାସ୍ତ ହେଲେ। ତାଙ୍କର ମୋହ ବିଦୂରିତ ହେଲା। କୃଷ୍ଣଙ୍କ ମହିମା ଜାଣିପାରି ତାଙ୍କର ସ୍ତୁତି କଲେ। ସେବେଠାରୁ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ପୂଜା ସବୁଦିନ ପାଇଁ ବନ୍ଦ ରହିଲା ଏବଂ ପ୍ରଚଳିତ ହେଲା ଗୋବର୍ଦ୍ଧନ ପୂଜା। ଶୁକ ଉବାଚ ଶୁଣ ପାଣ୍ଡବ ଚୂଡ଼ାମଣି ନନ୍ଦନନ୍ଦନ କର୍ମବାଣୀ। ଗୋପୀ ଗୋପାଳେ ରୁଣ୍ଡ ହୋଇ କହନ୍ତି ନନ୍ଦକୁ ବସାଇ। ମନୁଷ୍ୟ ନୁହେଁ ତ ବାଳକ ଏହାର କର୍ମମାନ ଦେଖ। କେଉଁ ଦେବତା ଗୋପ୍ୟ ହୋଇ ଜନ୍ମ ହୋଇଲା ଦେହ ବହି। ଆମ୍ଭର ବଂଶେ ଜାତ ହୋଇ ହେମନ୍ତ ଦେଖିଲା ତ ନାହିଁ। 7 ବରଷ ତୋର ବାଳକରେ ତୋଳିଲା ଗିରିବର। ନଳିନୀ ଯେହ୍ନେ ଗଜ କରେ ପର୍ବତ ତୋଳିଲା ସଧିରେ। ଏବେ ତୋଳିଲା ଗିରିବର 7 ବରଷ ତ କୁମର। ଆମ୍ଭେ ପାଇଲୁ ମନେ ଶଙ୍କା, ନନ୍ଦ ତୁ ଏଥେ ଥାଅ ଏକା। କିଏ ଅସୁର ତୋର କୋଳେ, ଆମ୍ଭଙ୍କୁ ଗିଳିବ ସେଳେ। ପଳାଇ ଯିବୁ ତୋର ପୁରୁ, ତୋର ସୁତକୁ ଆମ୍ଭେ ଡରୁ। ଦଇବେ ଆମେ ରାଜଦ୍ରୋହୀ, ଏ ପୁରେ ନ ରହିବୁ କେହି। ଯେତେ ଅସୁର ମଲେଥ, ସମସ୍ତେ ରାଜା ଅମନାତ୍ୟ। ରାଜବୈରୀ ପଣ ହୋଇ, କେ ପ୍ରଜା ନଗ୍ରେ ଥାଇ ରହି। ଏବେ ହୋଇଲା ବଡ଼ ଭୟ, ଯଜ୍ଞ ଭାଙ୍ଗିଲା ତୋର ପୁଅ। ଇନ୍ଦ୍ରର ତୁଲେ ବାଦ କରି, କେ ରହି ପାରେ ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରୀ। ନନ୍ଦ ବୋଇଲା ତାହା ଶୁଣି, ଗୋପ ବଚନ ପରିମାଣି। ଶୁଣ ସକଳ ଗୋପଜନ, ଗର୍ଗ ଋଷିଙ୍କର ବଚନ। ପୁତ୍ରଙ୍କ ନାମ କର୍ମ କାଳେ, ମୋତେ କହିଲେ ଏକ ମେଳେ। ବୋଇଲେ ତୋର ପୁତ୍ର କଥା, ଜାଣଇ ଜନ୍ମର ବାରତା। ଚାରି ଯୁଗରେ ଚାରି ବର୍ଣ୍ଣ, ଶୁକ୍ଳ ଶୋଣିତ ପୀତ ଶ୍ୟାମ। ପୂର୍ବେ ଏ ବସୁଦେବ ଘରେ, ଜନ୍ମିଲା ଦେବକୀ ଉଦରେ। ଏହାର ନାମ ବାସୁଦେବ, ବିଦିତ ବୋଲନ୍ତି ସାଧବ। ଏହାର ନାମ ଗୁଣ ଯେତେ, ମୁହିଁ ଜାଣଇ ଯୋଗ ମତେ। ଗୋକୁଳ ତାରି ବଏ ଭଲେ, ସୁଖେ ବଞ୍ଚିବ ଏହା ତୁଲେ। ପୂର୍ବେ ସାଧବେ ସିଦ୍ଧେ ରହି, ତରିଲେ ଏହା ପାଦ ଧ୍ୟାଇ। ଏହାର
पादे सेवा करी हेले तरिबे नर नारी। हे नंद शुण सावधान मनुष्य नोहे तो नंदन। देख एहार वर्ण चिन्ह प्रत्यक्ष विष्णुर समान। हेमंत कही गले मुनि ताहांक बोल सिरे घेनी। मणिली नारायण प्राय तुम्भे न कर मने भय। पुत्रर जन्म 3 दिने अइली मथुरा भुवने। कंस बिड़िया कर घेनी रहिली सेदिन रजनी। नवरे देखी वसुदेव से मोर प्रिय मित्र भाव। एहार जेते कथा मान जहा कहिले तपोधन। मुहादेह जुथाई बसी प्रिय वचन अहर्निशि। आबर कथा एक शुण कही अछंती तपोधन। ए पुत्र जेते जेते कथा एथकु न करिबु व्यथा। जेते अरिष्ट तोर पुरे मरिबे जेते कसुरे। एथकु न पाइबु चिंता तो पुत्र प्रत्यक्ष विधाता। मते अछंती एते कही एथकु न विचार केही। हेमंत नंद मुखु शुणी गर्ग वचन मने गुणी। नंद वचने मन देई शंका छाड़िले कृष्ण चाही। आनंदे आलिंगन करी माया मोहिले नरहरि। गोपाळे होइले हरस कृष्ण को चाही हस हस। आनंदे सिरे कर देई बोलंती कृष्ण कर त्राही। हरि चरण आश्रे कर आउ नथिब दुख घोर। बोलई दास जगन्नाथ गीत प्रबंधे भागवत। इति श्रीमद् भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशम स्कंधे पूर्वार्धे सप्तविंशोऽध्यायः। सुकोवाच व्यासनंदन हरषिता बोलन्ति शुण नरनाथ। कृष्ण को करी अपराध इंद्र पाइला मने खेद। भाड़ई मनर विषादे द्रोहजे कले पद्मपादे। अज्ञाने होइले मोबाई आउ संपद मोर काहि। काहारे पशिबे शरण निश्चय होइला मरण। जाहार महिमा अनंत हृदय अछई जगत। तारे बैरी पण होई केथिला थिब देह बही। कि बुद्धि करी बइया जा भय कंपई देवराजा। सुरभि स्वर्ग पुरी थिला इंद्रर रोदन शुणिला। बोल इंद्र मुख चाही रोदन करो काहि पाई। इंद्र बोइले शुण मात कृष्ण न भावी चौमाथ। बछा बालक हरि नेला आपना भुवने थोइला। कृष्ण ता जानी विचारिले बसा बालक भियाइले। लज्जा पाइले वेदपति वेदे अनेक कले स्तुति। ए कथा थिली मुहि जानी काले पासर गला पुणी। न जानी होई लाई बणा लोचन थाउ हेली कणा। हेमंते चाहिबे ता मुख एते होइला बड़ दुख। सुरभि बोइले तू जानी द्रोह चिंतिलो चक्रपाणी। हेमंते कलु अपराध से तोते देइछि संपद। अज्ञान